जानता रू कौन है दीदी? कौन पुराना माई बहन लोग आवे अच्छा कि हरी हरी दतुआन अरे तू रे कोइलो कवना कवना बगिया ये हरी। बड़ी सुंदर डिंपल सिंह हां जी भाव दिली तो हम दीवाना हो गई। सही बात गीत तो भाई सुंदर है। हां जी जानते बड़ो तनी गुनगुना दो कि हरी हरी ओढ़नी तो हद छूटल कवना बगिया गोरी। बाकी हम तहरा से पूछतनी कि हरी हरी जिला के सुपर मालवा बहिनिया के का हाल चाल बा? कि हरी हरी जिला के सुपर मालवा बहिनिया के का हाल चाल बा। बोला भौजाई कैसन बाड़ी रसमलाई बोला बाजे कैसन बाड़ी रसमलाई छोट की बहिनिया से भेंट तो कराई। मार दिया हो भेंट न कराई। हम तो देखनी हिरनिया के चाल बा। अच्छा चल बा दीवाना वाली तहर छोट की बो हम तो देखनी हिरनिया के चाल बा बहिनिया के का हाल चाल बा। कि हम तो देखनी हिरनिया के चल बा बहिनिया के का हाल चल बा। एगो बात जानो बिगड़ी ना हुई है भौजी बाकी तहरा छोटो की दीवाना भइल बानी। देखनी हम उनका टीपी के झुमको के तनी शब्दों सुना राजा। हां राजा देखनी हम उनका टीपी के झुमको के काके मिली है तो काट ले बुदाते गाल धोके काटले हम दंते गाल धोते मिली है तो काट ले बुदाते काहे काहे का है उनकर पतरी कमरिया बवाल बा। उनकर पतरी कमरिया बवाल बा बहिनी का हाल बा? तो हरी हरी बड़ा बहिनिया के बहिनिया के का हाल चल और बा ए भौजी बोला देवर जी गोलू के भेज तू अपन नैहरावा लुट लेती तहरा बहिन संगहरावा सहारा बहिन सहारा शिकारी जी करे जरूरत ता कलबा। भाई ऐसा चाहिए कि अपनो सुनो तारे ओकरो के सुनाओ तारे। ठीक ठीक शिकारी जी करे जरूरत ता कलबा बहिनिया का हाल चाल बा। कि हरी हरी जिला के सुपर मालवा बहिनिया हरी हरी